और मुझे जब पता चला कि ये मनी मिराज को लेके बन रहा है, तो मेरे मन में आशंका थी। मैंने पता चला मुझे कि ये थोड़ा गंदगी टाइप का अश्लील वीडियो बनाते हैं। तो भोजपुरी इंडस्ट्री के इतिहास बा कि जे भी विवाद कैले बा भैया भोजपुरी इंडस्ट्री में आगे गइल बा। पवन खेसारी के तरफ फिर भी विवाद में फंस गइल बा मनी मिराज। काहे से कि बेबी काजल, वनु द ग्रेट और मनी मिराज पर इतना बड़ा इल्जाम लगाने से पहले एक दो बार सोच लेना चाहिए था, क्योंकि उतने बड़े पिक्चर में उनको काम मिला, ये काफी नहीं है। मनी मिराज भैया एगो हैसियत बढ़न, एगो भोजपुरी इंडस्ट्री के पार्ट बढ़न। कहा जाला कि भोजपुरी इंडस्ट्री में अगर छोट कलाकार अगर ऊपर चल जाए तो भैया बहुत ही बड़ा काम होखेला। काहे से कि स्ट्रगल नाम एगो भोजपुरी इंडस्ट्री में बा, आ भोजपुरी इंडस्ट्री में जे भी स्ट्रगल कइले बा उ आगे गइल बा। मनी मिराज के कॉमेडी वीडियो एकदम खतरनाक आवेला, बहुत ही लाजवाब आवेला, उनकरा के बहुत आदमी पसंद भी करला। लेकिन ऐसा क्या बात हुआ कि वनु द ग्रेट और मनी मिराज पर इतना बड़ा बड़ा इल्जाम लगा दिल बड़ी बेबी काजल? तो भैया तोहन ना बताइए जा कि जवन बेबी काजल इल्जाम लगइल बड़ी मनी मिराज पर और वनु द ग्रेट पर, का ई जायज बा? काहे से कि बेबी काजल अब सोचा तड़ी कि भैया भोजपुरी इंडस्ट्री में हमारा भी नाम हो, हमारा भी नाम का डंका बजे, जैसे मनी मिराज का बज रहा है, जैसे वनु द ग्रेट का गाना का बज रहा है। तो भैया तोहन ना एगो छोटा सा कमेंट करके बताइए जा कि का मनी मिराज विवाद करे लायक बाड़न?